कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही। तुम्हर गांव चैतू नी कहां दादा, उदाहरण, पांव परत हन ओकर। उदाहरण के बात हे वो, काकरो घर वाला के नाम हे का वो? हाँ, ठीक है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अच्छा है, बढ़िया है, जोरदार है, चैतू नाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, जैसे, हाँ, कर्म करबो तैसने फल दिही भगवान। ये बात कर्म ल बना के रखना पड़ही। अभी तमे कि नहीं, हाँ, भगवान के आराधना करो। अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, मंदिर में पांच झन नहीं रहत, यहाँ 50 झन रहे रहत। हमर रोज पूजा करे हन, ते मला नहीं मिल। ले गा, तुमन तो रोज करथो, ले करो दादा, हमन तो करते छन ओकर सेवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? पशुपतिनाथ के ज्यादातर माता मन ज्यादा करत, शादी हो गे ते मन पशुपतिनाथ के, हाँ, पशु असन हो गे ते सुधारे बर पशुपतिनाथ के पूजा करे। वो पत्नी के बातें नहीं माने, रात दिन पियथे, खाथे, मरथे, तब पशु बरोबर हो गे हो। एकर सेती शिव जी के आराधना करो, वो सुधार दिही हो। ये बात बड़ा गड़बड़ हे गा दुनिया, हाँ। वो काकरो से कोई मतलब नहीं है। वो बाई मरे ते बच्चा मरे, हमला पिए से मतलब, अइसने अइसने घलोक आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोला, आई यज्ञ हवन लागे ना, मंदिर देवाल लागे ना, कहीं लागे दादा, अइसे अइसे तक आदमी देखे ल मिलथे। किसे? अइसन नहीं, कम से कम, अरे तोर जीव के मोह नहीं है, कम से कम अपन पुत्र बर तो मोह कर। कइसे? अपन पत्नी काकरो बेटी शादी करके लाने, ओकर जीवन ला सुधार। आजकल बड़ा गड़बड़ है, केवल अपने आप से मतलब है आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पीना खाना है बस, यही जीवन है कहा। अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तोर बर वो अपन जीवन ला सौंप के आगे, कम से कम ओकरो बर तो ते कुछ ना कुछ। हाँ, रख, ओकर बात ल मान, नहीं माने आदमी, अपन मन से चलना है। हाँ, अइसन नहीं। वहू काकरो घर ले आए होही, तोरो बेटी है, तहू देबे, अउ तोर बेटी के जीवन उसने बिगड़ जाही, तब कइसे लागे? यही नहीं, कम से कम अपन आप ऊपर लेके चलना पड़थे जीवन। ए भाई, कन्या हो, शादी हो गे, आगे, अउ रही कहाँ जाही कभी, तैसन नहीं। वो घर में जतका सुख नहीं करे, ततका तोर पति मान के आगे, पुत्र परिवार, अपन सब ल छोड़ के तोर बर जीवन ल सौंप दी, त ते उसने दुर्गति करबे, त वो नारी है। तोरे बर उपासना रहे, वो मांग भरे, तोरे बर, पाँव भर चूरी पहिरे, तोरे बर। कइसे? जतका उपास धास करे, केवल परिवार, माता मन के जीवन, त्याग के जीवन, है नहीं? हाँ? ये बात, त कम से कम वो नारी जीवन ला सुंदर बना, ओला धन दौलत से मतलब नहीं है, ओला गहना गुट्ठा से मतलब नहीं है, केवल पति प्रेम दे दिस नहीं, ओतकीच में वो जीवन बिता दिही जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पति ल देवता समझ के आहे ना, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, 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 तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, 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 तुम ही देवता हो। जनक जी पहुंचे लगे भगवान भोलेनाथ के दरबार। चले जात हे दादा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, दुख न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया। कुछ न लगेगा हो। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है। हाँ, ओकर ओर से दक्षिणा है 50 रुपया। ले ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ममा दाई, ममा दाई, ममा दाई। हाँ, सबो तो ममा दाई बने बर। तहू आबे वो। सब ला ताली बजाना है। ममा दाई, ममा दाई, दाई के ममा दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के ममा दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। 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 सुंदर, जनक जी पहुंचे लगे, शिव जी आंखी मूंदे हे, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ जनक, आओ।" कइसे आत? का बताओं महाराज, बात कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे दान, अइसे, अइसे, अइसे। 10-10 साल हो गे गा, दुकाल पर गे। अइसे किहिस नी, शिव जी कथे, "दुकाल पर गे, पानी बूंद नहीं है महाराज, अब कइसे मैं ह जनता ल पोसों?" जा सुराज प्रिय प्रजा दुखारी, अउ सोन निपयावसी नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होथे, त ओला नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करा? एक काम कर जनक, कइसे? दुकाल पर हे ना, त तोला नांगर फांदे लागही, नांगर। कइसने नांगर महाराज? शिव जी कहे लग गे, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर यो, धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर यो, धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर यो, धरम के हे बइला। करम के नांगर अउ धरम के बइला, सादा सादा जोड़ी। तोला अगवा नांगर फांदे लागही, अउ पाछू म गांव के सब नंगरिया रही जाबे। कथे, "हव गुरुजी।" अइनी, तहान वो संकट कट जही, अउ पानी गिरही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम आत बताइस शिव जी काते से, सब ल काली नांगर फांद रहे। अतरा भी हम नांगर गड़ही जी, 12 साल के पानी नहीं गिरे तिहां। अरे कहीं कहा रहे भइया, गड़े झन गड़े, घिल लाबो। जो शिव जी काते से, कइसे करो? सादा सादा जोड़ी, धरम के बइला, करम के नांगर सुंदर। लेन बइठो, तहू मन जाहू ओमे। त बइठो नी। अउ वही। खड़े खड़े गोड़ पिरा दी। बैठबे? हटो, हटो, जगह दे तुम्हारे। बैठन दे, मैं आके देखिए। ए भाई, एक हाथ जन वायर में लटक गयो भाई, वो मेन कनेक्शन है यार, देख क्या है, वो चालू है वो। एला बोला सीताराम, लाइट चालू है वो। हाँ। सुंदर जनक जी नांगर फांदे लगे होत बिहनिया दादा। तगा, शिव जी के आदेश में चले लगे जबो नगरिया, भगवान के आदेश के पालन करत हे। के हे नांगर, धरम के हे बइला। धरम के हे नांगर यो, धरम के हे बइला। धरम के हे नांगर, धरम के हे बइला। धरम के हे नांगर यो, धरम के हे बइला। भज ले भैया राम रमैया। भज ले भैया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। धरम के हे नांगर, धरम के हे बइला। धरम के हे नांगर यो, धरम के हे बइला। करम के नांगर आघू फांदे हे, जनक जी नांगर जोतत रहे कते भर्री में, जे भर्री में, हे नी, वो ठुआ हंडिया गड़े हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांगर चलत चलत उही हंडिया में नास गड़ गे, बइला तीर दिस, हंडिया भड़क ले निकल गे दादा। अउ हंडी निकलिस ना, तब तो सब नंगरिया पाछू में रहत हे, आघू में आगे, वहां तोरे हंडा निकले, हाँ तोर दादा निकले, देखबे। जनक जी कथे, रहा तोर भैया, देखन तो दे का गड़े हे ते। कइसे? अउ ओला खोलिस गा, अउ जइसे खुलिस हे, अतका प्रकाश हो गे, सबके आंखी चौंधिया गे दादा। सोन के सिंहासन में जवान कन्या बइठे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सात सखी एती, सात सखी एती, चंवर डोलाय लग गे, सबके आंखी चौंधिया गे। जनक जी हाथ जोड़ लिस हे, काय दादा, एला साधारण हंडिया हे कहत रही। अउ जब एला खोलेन तब सबके आंखी नइ दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोली दे केवाड़िया, दरसा दे दे माया मोर, आए हमें सेवका तुम्हारे हो माँ, भैया आए हमें सेवका तुम्हारे हो माँ। खोली दे केवाड़िया, दरसा दे दे माया मोर, आए हमें सेवका तुम्हारे हो माँ, भैया आए हमें सेवका तुम्हारे हो माँ। जनक जी अब आंख मूंद के देखिस ना, त जवान कन्या बइठे हे, कहे लगे, माँ, जब दर्शन दे हस मोला, हे नी, त पुत्री रूप में आ जा। अइसने भाव ल स्वीकार नइ करे दुनिया। तब भई प्रगट कुमारी, वो तो जवान अवस्था में प्रगट होय, कुमारी कोन ल कथे? जवानी अवस्था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भई प्रगट कुमारी, जइसे राम जी प्रगट होय रहिस हे, भई प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में प्रगट होय रहिस ना, तब कौशल्या किहिस, हाँ, पुत्र बनबे तब बनही, लइका बन, अउ लइका बनही त हाँसत रहा, हाँस, नी हाँसे गा, लइका बनथे ते रोथे किहिस, भगवान ला रोवा दिस, माता म पावर हे। त इसने जनक कहाथे,